जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर छत्तीसा म। आगू बाढ़थन अउ बात करथन फागुन तिहार के। रंग तिहार होली म अब गिनती के दिन बाचे हे। पिचकारी अउ रंग मन ले बाजार सजे शुरू हो गए हे। कोरोना के बीच होलिका दहन के तैयारी भी जोर शोर ले चलत हे अउ नवा सप्ताह के साथ होलाष्टक घलो शुरू होइस हे। फागुन शुक्ल अष्टमी ले लेके होलिका दहन के तक के अवधि ला होलाष्टक कहे जाथे। होली के 8 दिन पहिली एकर शुरुआत हो जाथे। ए दारी होलाष्टक 21 मार्च ले 28 मार्च तक रही। शास्त्र मन म एकर खासा महत्व हे। ए अवधि मन म तप ला श्रेष्ठ माने जाथे। मान्यता के अनुसार होलाष्टक के 8 दिन म कोनो भी मांगलिक कार्य ला शुभ नइ माने जाए। दिन पहिली लग जाथे होलाष्टक। प्रहलाद की बुआ जो है, वो अपने भैया को परेशान देख करके आई थी उस समय। आ करके बोली है कि भैया, आप परेशानी मत लो, मैं इसके काम समाप्त कर दूंगा। मेरे पास ब्रह्मा का दिया हुआ वरदान है, एक चादर मेरे को दिया है ब्रह्मा कि इसको ओढ़ करके मैं बैठूंगी तो मैं जलूंगी नहीं और ये प्रहलाद जल जाएगा, ऐसा करके वो बताती है। और ये फिर 8 दिन बाद जो है होलिका आता है, उस दिन ये कार्यक्रम बनाते हैं लोग। होलाष्टक के का मतलब लट्टी है। होलाष्टक के का मतलब? होलाष्टक का मतलब यह है कि इसमें जितना शुभ काम है कोई भी हमारे सनातन धर्म का, हिंदू धर्म का, वो सनातन धर्म के जतका शुभ काम है, कोई काम नहीं होय, बंद हो जाथे।